हाँ रे, कित्ते लिया ये रुपये? ये परली बना दुकान में पाड़ी रात ना माँ। बकवाद ना करया करे। तो इसी बात करे, रुपये बता, रुपये आए जाए जान हुए, किसे मांगू तो दे गया है। अरे माँ, फेर बुलवा दिया तन्ने तू भी। फेर गिण ले जे भी, के कौन सा पढ़्या लिख्या माणस सै? ये मुंह रेन करया सै, नोट न्यून गिणे सै। के बात भाई, बेरा पाट गया, मैं कॉलेज में जाऊंगा। मन्ने को बेरा पाट गया, तन्ने खुशबू आ गई, अक नोट गिणन लग रहा भाई। ये काम सै। दे दो रुपये। मैं को चंदा थोड़ी इकट्ठा करके ले आऊं, रख, रख ले भाई, ले जाओ। तेल ताल भी घलाणा पड़ेगा बाइक में, दे दो पैसे मन्ने किमे। पैदल भी चले जा, रोडवेज पकड़, 20 रुपये जान के, 20 रुपये आन के, 40 रुपये जूस, 20 बचे वो दे दे। मजे ले भाई, दे दो ना 500-700 रुपये यार। बस ये भी इससे ज्यादा कोनी लेने, ले ले, नहीं तो उल्टे। के चाहो न्यू बता दो मन्ने। जल्दी बता माँ, देने कि नहीं? अरे ले ले। तो मैं 400 रुपये सै, 200 और दुआ दे दे। तेरा क्यूकर बरस रहा है, इन्हें भी उल्टे घाल लेगा। ले, ले जाने। ठीक है, ठीक है। ठीक सै, जाऊंगा मैं। 700 भी ना जा कोनी हो। और वो तेरा काका किधर है? काका तो जा रहा खेत में, इस तरह रुपये दे के बिगाड़ लिया, यो बना लिया काका। तो के करे? के करे? ले, ले बेटा, 1000 ले जा, 2000 ले जा। ना, 200 रुपये दिया कर। सारे फूक्या हो है। ठीक सै। कमावेगा ना, जब तेरे पूरे कर देगा। भरवा लिए बोरी, ये लक्षण भी लागत न कमाने के। बेरा ना जोड़ पे देखा, ओड्डा पे छो माया रह सै। ए प्रिया, सारी हाण रसोई में लागी रह सै, के बनाण लाग रही, किमे खवा प्या भी दिया करे। के हो गया माँ? के बनाया सै? किमे ना, बर्तन साफ करूँ थी, बनाऊँ के थी? ए, किमे तो बना लेती, बेरा ना, के बनिया ना देखावा, के बनावे अर के ना। के बनावे अर के ना, के मतलब माँ? मैं पकवान बना के अपना पीहर भेजू हूँ, जो बनाऊँ वो इसे घर में रहता होगा, सबे खाते होंगे। बेरा ना, बड़ी ते सब दिन रसोई में रह सै, खाण पीण का किमे ल्यावे कोन्या। माँ, आजकल काम में सारा रसोई का रह गया, किमे भी सिंक लाग गए, बर्तन साफ भी रसोई में ही करने, फिर और कित जाऊँ बाहर? ठीक सै, किमे बना रही हो ते ल्या दे, भूख लाग गई मन्ने ते। बनाया तो किमे कोनी, बता दो, किमे खाणा होगा वो बना दूंगी। एक के बनावेगी, एक आधी बे किमे पकोड़े सकोड़े भी तार लिया करे। ले है यो साग रोटी, साग रोटी छक लिए हम साग रोटी ते। तन्ने भी माँ बिना मौसम के पकवान भावे हैं, किसे जोर का घाम लिकड़ रहा है अर तन्ने पकोड़े भावे हैं। ना जीजी, एक आधी बे ते जीभ का स्वाद बदलना चाहिए। बना ले किमे बढ़िया सा। क्यां के बनाऊँ, न्यू बता दे। हाँ ए, इब या भी मैं बताऊंगी, क्यां के पकोड़े बनावेगी। माँ, तेरी पसंद के बनाऊं तो कम तै कम तेरे तै पूछ तो ल्यूं। मैं बना ल्याऊं प्याज के, फिर तू न्यू कहे मैं तो गोभी के पकोड़े खाऊंगी। ए, तू क्यां के बना दे, बाबा बना ते दे। ठीक सै, थारा बेटा भी आड़े ही है के? आड़े ही सै। ल्याऊं। उका तो न्यू बेरा ना, वो कहा करें, गधे की आंख में घालेगी अर बोले, मेरी तो फोड़ दी, उन्हें खवाओगी पकोड़े, वो चार मन्ने और सुना जाएगा। भाभी, कुलदीप है, कित गए सारे? आ जा, कित जा थे? आज एक दिन खेत में भेज दिया करना है, कितने डांगर बढ़े थे। उनने खंदा दूं, क्यों, तेरा के बनेगा? न्यू बता, मैं डांगरां ने संभालूं के पाणी ने संभालूं? तम तो कती बिहारी मान लिया मैं, मैं इस घर का सदस्य हूँ। फिर के बात होगी, स्याणा माणस होता दोनों काम संभल जा। खेत में जाण ताईं के न्यारे न्यारे माणस चाहिएंगे? न्यारे तो कौन चाहिए री भाभी, न्यू दिखे थक्या हारा आया है, पाणी गरम करवा दे ना, एक कप चाह तो प्या दे। पाणी धरया सै आरे पे, नहा लिए, अर मन्ने बेरा सै भूखा बरड़ावे सै, रोटी घलवा दूं हूँ। खा ली रोटी, मैं तो ताश खेल के आऊं थोड़ी देर। अरे रोटी तो खा जा। कोनी खांदा मैं, ताश खेल के आऊं मैं। न्यू कह देना, मन्ने तो सर होना आना था, खा ली मैं तो सब क्या इन्हें। टाइम तो आ जा यार, कॉलेज में तो हांडे जा उड़े गट्टे भिड़ांदा। कोई बात कोनी भाई। कोई बात कोनी, इतनी नहीं तरह मोरी। देवर, थोड़ी तो रहम कर ले, सारा दिन काम करके थकी रहूं हूँ। जाके तेरे कमरे में सो जा, ना तो पढ़ ले, सो जाण दे मन्ने। मैं कोनी सोऊं भाभी, कमरा में उरे सोऊंगा मैं भाई पर। आप कह दो, आपकी तो मान्ने है। के कह दो, इसने दिखे कोनी, बालक की ढाल है। तो के कहूँ भी इसने, भुंडा मुंह कर लेगा। कोई ना, तू सो जा, उड़े माधव सो जा। फिर वो तो मन्ने भी बेरा, मन्ने कित सोणा है। सो जा भाई। पहले राखे काट दूं, फिर धरूंगी गरम पानी। बहुत घणी हो रही है। के कर रहा है? दिखता कोनी, के करूँ हूँ? हलवा बनाऊँ सूं। रोटी राटी घाल दे। क्यों? थारे भाई पे घलवा ल्यो, कित गया? यार, ये बात सुन तेरी, तो ये बता, जब कि रात की नाराज हो रही तू तो। के करूँ तो? कह भी सको थे ना उसने। यार, भुंडा मुंह कर लिया, एक ना तो रूसना था। हाँ, भाई का भुंडा मुंह दिख गया, मेरा कोन दिख्या? आपां तो रोज इकट्ठे रहो, एक आध दिन सो जा तो के बिजली पड़ गई यार। मेरे तो पहले वो इकट्ठा ही रहा होगा। मन्ने बेरा था, रूसी पाओगी जब भी आऊँ। ये तो बन जा, कोई बात ना। मान रही हूँ, जाओ। छोड़ दे गुस्सा। जाके बैठ जाओ, मैं घाल दूंगी रोटी, आप काम कर लेने दो मन्ने। ये मना के दिखावा है। इसा ए लाड प्यार होता ना तो भाई ने ही भेज दे रात ने उसके कमरे में। सारा दिन बावला की ढाल काम लागी रहूं, किसे ने कोई मतलब कोनी, पर दो घड़ी आराम करूंगी, थक ली जमा। देवर, कम तै कम बोल के तो आ जाया कर। गेट के कुंडी कोनी तो इसका मतलब यो थोड़ी है सीधा आया होगा। के बात है भाभी, गुस्सा क्यों हो रही है? गुस्सा क्यों होती? किसे भी ढाल बैठी रहूं, के बेरा रहे? बता, के काम था? किमे ना भाभी, सारा दिन बिजी रहे हैं, थोड़ी बहुत देर हंस बतला लिया कर मेरे गैल भी। हंस बतला लूं मतलब? बोलूं तो हूँ ए, और वा ए बात सै, कितना घर का काम रहे है, काम करूं तेरे गैल हंस बतलाऊं? भाभी, काम तो करे है, थोड़ी बहुत तो देख लिया मेरे को। के कर रहा है तू यो? छोटी मोटी मजाक कर ली, इसका मतलब यो कोनी तू इस हद तक जाओगा। सोच भी ना लिया आगे तो मेरे हाथ लगाण की। खड़ा हो रहता है। भाभी, के बोलण लाग? खड़ा हो ले, बाहर निकल जा। भाभी, मन्ने इसा कदे देख लिया मन्ने। देवर भाभी के पवित्र रिश्ते ने गंदा बनाने तेरे जिसे देवर रहे हैं। चला जा उरे तै। भाभी, मैं तो मजाक करूं था। ना, मन्ने कोनी ये मजाक पसंद। और आगे तै कर भी ना दिए। इज्जत तै बोलेगा और इज्जत तै ही पेश आओगा। खड़ा हो ले। तो एक बात बता भाभी, मन्ने आज तक कदे ऐसा मजाक करया है तेरे गैल? मैं नू कह रही हूँ, आगे ना कर दिए, आज तो कर दिया है। या गलती तो तेरी माफ कर दी है मैंने। खड़ा हो ले री। ठीक है। बेशरम। जी, तन्ने थप्पड़ मार तो दिया, इस थप्पड़ का बदला मैं जरूर लेऊंगा। बहुत बड़ी गलती कर दी आज तन्ने। देख तू इब आगे आगे होगा के। इब ताईं नहा लिया सै, और फेर न्यू कहेगा, ये सीळे टिकड़े मेरे तै खाए ना जाते। माँ, विक्की ने समझा ले, आज तो मैंने बात थारे तक ही कही है, जे न्यू ए करता गया ना, तो मैं आगे थारे बेटे तै भी बताऊंगी। के बात हो रही सै? क्यूकर बाजण लाग रही है? एक तो बिना गेट बजाए सीधे मेरे कमरे में आ गया, और फिर यो कौन सा मतलब होया, कदे मेरा हाथ पकड़े, कदे गालां का हाथ लगावे। तेरा दिमाग खराब हो रहा सै, हैं? क्यां पे इल्जाम लगाण लाग रही सै? मैं कोई नींद में उठ के ना आ रही, इब्बे गई थी कमरे भीतर। ए, फिर भी के बात होगी? देवर सै तेरा, हंसी मजाक कर लिया होगा। क्यों आली बात पकड़े सै? माँ, देवर सै तो यो कौन सा हंसी मजाक होया? बोल के बतला ले किमे भी, किमे भी हंसी मजाक कर ले, यो हंसी मजाक होया करे? जो तू मतलब समझ रही सै ना, इसा ना सै मेरा छोरा। माँ, चाहे किसा भी हो तेरा छोरा, पर समझा लिए, आगे खातर सावधान कर दिए उसने। देवर भाभी के सौ मजाक हो सै, इब ताईं तेरा काका के बेरा के कह दे सै मेरे ताईं। माँ, तन्ने होंगे पसंद, मन्ने कोनी पसंद ये हंसी मजाक। तेरी सारी सुन ली मन्ने, जाके अपना काम कर ले, फालतू चपड़ चपड़ बोलण की जरूरत ना सै। बस आगे पाछे काम, काम, काम खातर ही लाए थे, यो तो बेरा सै मन्ने। ना, और तन्ने आड़े कांधे में चढ़ेंगे, काम ना करेगी। सारे कुणबे ने खून पी राखे सै, न्यून तो वो और न्यून तो या। बेरा ना के करके मानेंगे। आ गया रे तू? आण ने, मैं ऑस्ट्रेलिया जा रहा था माँ। मैं भी उड़ै आऊँ थी घेर में। के बात है? के बात है? के करे सै तन्ने बहू तै? के कह दिया ऐसा? अरे मन्ने के कह दी? वो आग बबूला हो रही थी। हे माँ, मन्ने इतना मजाक कर दिया, हाथ पकड़ के नू कर दिया, और भाभी ठीक सै के? इस बात पे चिढ़ गई, बता नू बोली मेरा हाथ क्यों लगाया? आज तो हाथ लगा दिया सै, आज पाछै उसकी गेल्या कोई मजाक नहीं कर देगा। हद होगी भाई माँ, ठीक सै, इसे म्हारी भाभी ल्याई थी। भाई किसे तै उठ जा और किसे तै ना उठे। माँ, क्यों भड़क ले रही है? तन्ने मेरे पे विश्वास है ना, बात खत्म। मन्ने तो विश्वास है, पर इन छोटी छोटी बातां तै घर बर्बाद हो जाया करे। ठीक सै माँ, छोड़, किमे कोनी होवे। जा, काम कर ले अपना। बेटा, अच्छा। ड्यूटी ठीक चल रही है ना? बढ़िया एकदम। तो फिर मेरी तरफ भी देख ल्यो, मन्ने भी छुट्टी दे द्यो। शनिवार एतवार की तेरी छुट्टी होवे है। हाँ। और 3 बजे कॉलेज में तो वो आ जाए है। खेतां ने भी संभाल ल्यो। मन्ने तो अच्छा, तन्ने बेरा किसा टाइम लाग जिसा। अरे इसकी नीत कोनी खेत में जाने की। के बात है, के बतलाओ हो चाचा बेटा? कै बजे आले कॉलेज में तै? मैं 3, 3:30, 4 भी बज जाए चाचा। आंदे गादी पे कॉलेज खेत में आ जा, मेरे खातर चा लियावे। चाचा इसी बात करे ना, तेरी ऑस्ट्रेलिया तै चा आवे है, उरे तै तो जाओ है। तो बेटा खेत कितनी दूर है, नू देखन है। देखिए भाई, नू कितनी दूर, 70 किलोमीटर है, 1 किलोमीटर भी कोनी। इसमें तो रहनी बालक बुद्धि। भाई मरने बाद मन्ने ब्याह भी कोनी करवाया, नुए कोनी करवाया। एक काम करो, मेरा भरोसा कोनी, कै दिन का गुना हूँ। खेत ने देख लो, कितने खेत हैं, क्यूकर के है, थारी जमीन बाट देख लो। किसी किसी बात करे भाई। कित ले जाएगा सा तू, गैल ले जाएगा? मैं गैल कोनी ले जाऊँ बेटा, तड़का फिर आजकल एक एक गज पर रोला मचन लाग रहा है। नी मचदा तो बता दे। थारा दोनों भाई का प्यार है, भगवान करे सदा बण्या रहे। ठीक सै, इब तो या है, तड़के इसको और आगी फिर रे। चल कोई ना, मार दिया रहा चक्कर, देखा वहीं, कोई बात कोनी। मन्ने भी नू है ना, तभी शनिवार एतवार में तो एक दिन खेत संभाल ले, तो मैं भी एक दिन घर रेस्ट कर लूँ। यो उसने तो मस्करी सी। मैं तन्नू पूछूं, चाची का क्या हाल है उसका? रे, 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 रे। तेरी माँ ने सुन ली ना, तेरी देही कोनी बता, मेरी देही बता देगी। मन्ने बेरा भाई किसने कराया ब्याह इन्हें? गैर कानूनी। नुआ चाचा, गैर कानूनी चाची। तन्ने ते चाचा भरोसा कोनी? इसने तो पूरा मन्ने बेरा कोनी। यो जिस हिसाब तक है। पिटेगा तू। मार है ना चाचा, देख, सच्ची बात तो सच्ची है। जय हो कृष्णा देवी। वहाँ मेरी भाभी है, भाभी। अरे कृष्णा तेरी चाची कोनी, मेरी भाभी है वा। ओ। मैं भाभी गेला हूँ, देख, मजाक कर दिया। हाँ, समझा हम चाचा, हम भी बालक कोनी। मैं गलत कोनी। यो कोनी सुधरे। पानी तो भरे चाचा। यो कोनी सुधरे बेटा ना। ठीक सै चाचा, कोई ना, मन्ने ही बेरा पाट ग्या, ब्याह क्यों कोनी कराया, वो छोड़, कोई बात कोनी, करा ली ब्याह भी तो। देख, तेरे पड़ेगा मेरा डोगा। मारवा सुसरा मजाक कर, शर्म आवता ना। बता। मैं तेरे तीनों को, मैं तेरी माँ ते डरूं हूँ, ये बात तेरी माँ गना तो बताइए। चाचा, मैं माँ ने कह दूंगा, करा देगी ब्याह, टेंशन ना ले। अरे, ईब मैं माँ! ओ, डट जा। क्यों मैं की जाऊंगा, इस उम्र में ब्याह करवा के? चाचा, टेंशन ना ले, यो भी चाल पड़्या करेगा और मैं भी चाल पड़्या करूंगा शनिवार एतवार में, ठीक सै? तो आराम कर लिया कर। यो ही ना बात। ठीक सै, रोटी खा ले, चल। बाकी मन्ने तो बेरा आराम का दिन कित जागा। मानना ही कोनी, सारी बार अड़बात करी जागा। संडे ने लगता है। पिटेगा के तू? ना। जा, बहू ने कह दे, चा बना देगी मेरे खातिर एक गिलास। कप कोनी लूं, एक गिलास पीऊंगा। ठीक सै। कदे कप में ल्या दे छोटी सी। जय हो कृष्णा देवी की। देख, यो कढ़ी पत्ता अच्छा चल रहा था, न्यू नी, इस पर थोड़ा स्प्रे मार दे, सारे पत्ते खराब हो गए। इन्हें तोड़ना पे झड़ जाएंगे ये, क्यों? अरे झड़े गए, ये और बीमारी फैलावेंगे सारे में। ना फैलावा, सुन, मैं जाऊँ ऑफिस में, अरे वा तेरली बहू की थोड़ी आसंग सी है, देख लिए बस। के बात होगी? बेरा उन बुखार बुखार चढ़ रहा, बताओ थी। फिर के मैं दवाई बूटी ते दे जाता? ये मैं दवाई बूटी दूं, ऑफिस में जाऊं, तम आड़े के करोगे? ठीक सै, विक्की ने कह दिए, एक बार दवाई ले जाएगा मेडिकल स्टोर पे ते। न्यू अचानक बहू के के हो गया? ले देखूं सूं के ज्ञान सै। प्रिया। हाँ माँ। ए, मैं तो तेरे धोरे आऊँ थी, के ज्ञान सै? बेरा ना माँ, सिर पाटै है अर जी भी घबरावै है। तेरे तै नवाई भी है। माँ, चाय बना दो ना, मैं गेल्या बिस्कुट खा लूंगी और दवाई ले लूंगी। ठीक सै, तू कर आराम। ठीक सै। न्यू अचानक के हो गया? अच्छी भली थी। ले चाय बनाऊं सूं। माँ। हाँ रे। के करे है तू रसोई में? के चाय बनाऊं सूं, री भाभी बीमार हो रही सै। तो ले, चा तो मैं दे दूंगा तन्नू कर, वो दूध काढ़ ले, सैनी सुनी तो मैंने गेर दी थी, और वो काटड़ चूंग रहा, कई देर होगी। अच्छा रे। हाँ। लगा साज फिर ढीला बंध गया। मैं पियाऊंगा इन्हें कॉफी। यो है काम दे जा। ले भाभी, जो तन थप्पड़ मारा था ना, आज उस थप्पड़ का बदला पूरा हो जाएगा। चलो। भाभी, लो चाय ले लो। के बात, किमे घणी तबीयत खराब होगी के? हाँ देवर, बेरा ना चाणचक के हो गया। ले, वो गरम बड़ा है, इस तै पकड़ लियो। माँ तो कही थी मन्नै तो चाह की। माँ उठै घेर कानी गई, न्यू बोली चाह दिए, तेरी भाभी ने बना के दी थी माँ, मैं पी आऊँ। पी लूंगी तो मैं। पी ले, दवाई दुवाई दुआ लूंगा, के बात होगी? थारे भाई तै कही थी मन्नै, दवाई ल्या दियो, वे सीधे चले गए ऑफिस में। कोई ना भाभी, फिर भाई ने ल्या दी, मन्नै ल्या दी, के बात, दवाई तो। कोनी भावै चाह भी। ले आओ, छोड़ दो, कोई ना। मेरा तो सिर चक्कर आवै। परै नै देवर, सोण दे। हाँ, ले भाभी। विक्की के थप्पड़ मारेगी। ये देख, थप्पड़ का जवाब मैं किस तरह दूंगा तन्नै। इब देखूंगा के करेगी। बहुत दिन हो गए बचते बचते। बेटी, के ज्ञान सै इब? हाँ माँ, इब तो किमे ठीक है, बस सर घणा भारा हो रहा है। कोई बात ना, दवाई का असर होगा। चाय पिए पाछे। के बात, कोनी आ गया आराम? ना। हैं? आराम है इब तो। तो जब बैठी रहवै ना सिंगी, तो के खड़े होना जरूरी सै तन्नै? कोई ना। हाँ, तै और नए लखण सिखा दे ना, बैठी रहो और। भाई। बीमार हो रही सै, मर थोड़ी रही सै। बोलिया और इसने बैठी रह। पाटड़ा पूटड़ा लेके बैठे यार, को आओ भारत के थूकेगा। सासू के सामने बैठी रह। तो माँ के धोरे तो बैठी थी, कोई और थोड़ी था। लाग गया। ठीक है, थोड़ा सामाजिक बनो। के बात होगी, सारी हाण छो म्ह ए जा सै, कदे तो राजी बोल लिया करे। राजी हूँ, इब आराम ना हो तो सुआ सुआ लगवा दी तेरा। ना, इब आराम है, बस थोड़ा सिर भारा हो रहा है, घणी सो ली ना ज्यांतै, बेरा ना, चाय पिए पाछे गैल सा हो गया था। रोटी राटी बना ली? इब करूँगी। बनवा ले माता, बनवा ले, के भूख लाग रही। हाँ, बनवाऊँ सूं बेटा। आ जा बेटी। और देख लिया, आराम ना हो तो बता दिए। माँ आवै उसतै पहले बारी काढ लूँ, ना आते रोले करेगी, न्यू कह देगी। हाँ? उस दिन आला थप्पड़ भूल गया? तेरी इतनी हिम्मत, अक तन्नै मेरे पै हाथ ठाया। हिम्मत? इब तक सिर्फ न्यू छोड़ राखी तू मेरी भाभी थी, समझ गई? और मैंने सोचू था, मैं रहण दे, रहण दे। इब बताइए मन्नै किस तरह बोलेगी तै। देख। अरे मेरी बात सुन ढंग तै, इब जो मैं चाहूँगा ना, वो तू करेगी, समझ गई ना? के है यो सब? के है यो सब? तेरे भाई तै बताऊंगी, आ जाण दे तेरे भाई नै। भाई तै बताओगी? अगर तन्नै या बात भाई तै बताई ना, तो ये सारी फोटो और वीडियो बेरा कित जांगी? वायरल। तेरी सगी भाभी हूँ मैं, जब तू ये फोटो वायरल करेगा ना, तो इसमें थारे घर की इज्जत खराब होगी। भाभी, उस दिन कित जा रही थी भाभी, जिस दिन भाभी ने मेरे थप्पड़ मारा, हैं? कित थी उस दिन? देवर, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे पै गलती होगी। तू मेरे आगे हाथ पैर सब किमे जोड़, मेरी बात सुन। तू ये फोटो डिलीट। हाथ टूट जाया करे इसे कामां में। रात में तैयार हो, कमरा में आके चुपचाप, ठीक सै? क्या कहण लग रहा है? सही कहूँ हूँ। बस समझ जी इतने। विक्की। इतना घिनौना काम करण तै अच्छा तो मैं मर जाऊं। काका, मेरा इस घर में बड़न का जी भी ना करता। तू मेरी बेटी है ना, हमने बहू कोनी मान राखी ना। आजा, मैं बताऊंगा उसने। कुलदीप है! ये बात हुई? बात होगी, मैं उस दिन कहूँ था ना समझा ले इसने। कह तो साची सच बता दे, ना गट्टा ने काट दूंगा। अरे तो मन्ने के कर दिया, बता दे। बेटा, प्रिया बता। बोले, के बात होई सै? बता, के बात होगी? माँ, मैं तेरे पे चा मांगी थी ना। हाँ। उस चा में। ले भाभी, जो तन्ने थप्पड़ मारा था ना, आज उस थप्पड़ का बदला पूरा हो जाएगा। चलो। माँ, आज सवेरे मैं झाड़ू काढूं थी ना, उस दिन आला थप्पड़ भूल गया? तेरी इतनी हिम्मत, अक तन्ने मेरे पे हाथ ठाया। हिम्मत? इब तक सिर्फ नू छोड़ रखी, तू मेरी भाभी थी, समझ गई? और मैं नू सोचूं था, मैं रहण दे, रहण दे। इब बताइए मन्ने किस तरह बोलेगी तै। देख। अरे मेरी बात सुन ढंग तै, इब जो मैं चाहूँगा ना, वो तू करेगी, समझ गई ना? के है यो सब? के है यो सब? तेरे भाई तै बताऊंगी, आ जाण दे तेरे भाई ने। भाई तै बताओगी? अगर तन्ने या बात भाई तै बताई ना, तो ये सारी फोटो और वीडियो बेरा कित जांगी? वायरल। इसका फोन पकड़ता है ऊपर तू। वो तो यो बताओगा ना, बताओगा ना, बताता। भाभी तो तेरी माँ भी है मेरी, मैं कितनी इज्जत करूँ इसकी। मजाक अलग होया करे। बताओ, कौन बतावे? जिस दिन मैं बीमार थी ना। तन्ने बिगाड़ रखा है यो। 500 मांगा, 1000 दे है। हाँ, और? भाई, सही कहा भाई भाभी। अरे डूब के मर जाएगी तो पानी पाओ तो। इतना प्यार करा मन्ने तेरे ते, हैं? और तन्ने? तो तेरी भाभी के ले? अरे माँ समान हो, किमे तो रहम कर लिया। या माँ समान हो भाई, मैं बालकां समान कोनी। के कर दिया इसने तेरा? के कर दिया? मैंने इसके गैल के कर दिया था? एक दिन हाथ पकड़ लिया था, उसके ऊपर इन्हें मेरे थप्पड़ मारे हैं, जब कितने सारे। मैं कोन मारदा, माँ कोन मारदी। अरे समझाया था ना उस दिन तू, अरे किसे तै सहन हो जा अर किसे तै ना हो जा, उसका ही बड़ा बदला लेगा। अरे सोच तो लिया, करण के लाग रहा है घर की घर में। अपने घर की इज्जत तो साले। एक हफ्ते दे भाई के अंदर शर्म आओ। चाचा ना हुआ तो मर जावा है आज। इसने घर तै काढ दे, लिकड़ घर तै। मैं कहूँ था इसने खेत में भेज दे, अरे बाद माफी इस तै मांग, कै तेरा भाई तै मांग, कै तेरी भाभी तै मांग। मैं सारा में गलती मांगू चाचा, मेरे पे अनजाने में गलती होगी, मन्ने माफ कर दो। कुलदीप, कर बात भाई। ये कौन चाचा है इस तरह? भाभी। खड़े हो। भाभी, मैं तेरा गुनहगार हूँ भाभी, जो सजा दे तू मन्ने मंजूर है, बस मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मन्ने कुछ भी करना पड़ो माँ, मैं करण खातर तैयार हूँ, मन्ने माफ कर दे भाभी। खड़े हो ले। भाई, थारे तै तो मैं कुछ भी कोनी बोल सकता, क्योंकि तुम तो एक राम बरगे भाई हो मेरे। अर मन्ने डूब के मर जाना चाहिए भाई, जो मन्ने इसा काम करया। मर जा जब इस तै अच्छा तै। मार दे चाचा ना। मन्ने। ना, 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 ना बेटा, किसी बात करे भाभी। कोई बात नहीं, रो मत। देवर, कोई बात ना, नादानी में कर दिया तन्ने जो करना था। रो ना। पर एक बात बताऊं, देवर भाभी का रिश्ता बहुत पवित्र हो है। दुनिया तो नुए बदनाम करे उसने, और तू भी उनने बरगा हो गया। बस गलती मान ली, और क्या करेगी मैं? कोई बात ना, कर दिया मैंने माफ। माँ, ये लगवा दे।